ये सुरा मन कते डहार चल देहे, दिखबे नी करत हे। आधा घंटा हो गे। ये दाऊ के बियारा में त नी निंगे होही, मोला त कुहरा डरही दाऊ ह। देखा रे दादा। ये दे, ये दे, दाऊ तो ये धावय, दाऊ ल पूछो। ए दाऊ। श्री राम सीताराम, सीताराम राधे श्याम, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ए दाऊ। ए कैसे भारी परदा कूदकात हस रे देवर? मोर सुरा ल देखे हस का दाऊ? एती आ तो रे, एती आ। का हो गे दाऊ? बेटा, जो भी बाहर से आदमी आथे ना, ओला मुसाफरी लिखाय ल पड़थे। अच्छा दाऊ, त लिखबेच। अरे लिखिहौं नहीं का तोर थोथना ल देखिहौं रे। हाँ, त ले फेर। मैं अभी कापी लात। अहो। बता रे देवार। हो। तोर का नाम हे रे? लिख। अरे नाम बता रे, नाम। त लिख तो कहात हों दाऊ। ते अपन नाम ला बताबे तभे तो लिखहूँ बेटा। त मोर तो नाम ल कहात हों दाऊ, लिख कहिके। तो बताए नहीं हस, कैसे लिखिहौं रे? हाँ तो बतावत तो हों दाऊ, मोर नाम ह हवय लिख। तोर नाम हे रे लिख? हाँ हो, उसने तो। लिख त जुआ, त किन्नी, त गोचरनी। अउ तोर बाप के नाम रे? ले लिख दाऊ। त बताबे तभे तो लिखिहौं रे, तोर बाप के का नाम हे? त ले लिख तो कहात हों दाऊ। त बाप के नाम बताबे तभे तो लिखिहौं। ले लिख दाऊ। अरे नाम बताबे तभे तो लिखिहौं रे। मोर तो दादा के नाम हेवय ले लिख। तोर बाप के नाम हे? ले लिख। ओहो। ऐसा दिमाग चाटथव रे। तोर नाम लिख। हो। तोर बाप के नाम ले लिख। ले लिख। अच्छा, तोर बाई का नाम हे रे? लिख डारे दाऊ। बाई के नाम पूछत हों बेटा। त लिख डारे तो कहात हों दाऊ। अच्छा, बता नहीं हे तो काला लिख डारे हो रे? मोर बाई के नाम। हाँ। लिख डारे दाऊ। तेरे नाम जा, तोर बाई के नाम ला बताबे तभे तो लिखिहौं रे, अभी कहाँ लिख डारिहौं रे? मोर बाई के नाम हवे। हाँ। लिख डारे। तोर बाई के नाम हे? लिख डारे। पूरा परिवार लिख में जुआ म भरत हे। तुहर नामे के बड़ा उटपुटांग हे रे, हैं? काकरो नाम माला, त काकरो नाम फीता, त काकरो नाम जाफरानी, त काकरो नाम रत्ना, त कामनी, त परतीना, त गेंदा, त गोबिया, त नागपुर। ए रानी, ले बिस्कुट ला खा वो, अउ जा देखबे सुरा मन कते डहार हे ते, पीछू पीछू झन किंजर। अरे वाह रे देवार, साले खानदान के नाम लिख जुआ, अउ कुकुर के नाम रानी। अइसे करबे दाऊ, अरे लगथे। अतेक देवार देखेंव मैं, तोर जइसे देवार नहीं देखेंव बेटा। बाल बच्चा के झन हे रे? एको झन नहीं हे दाऊ। एको झन नहीं हे? नहीं हे। त कतिक परिवार हो रे? हमन 15 झन होथन दाऊ। बाल बच्चा नहीं हे, 15 झन परिवार हे। 12 ठन सुरा हे दाऊ। अच्छा। हो, उकरो मन के नाम गाँव लिखबे का? वो तो हे परिवार के। परिवार के हमर वो ह पूरा। त सुरा मन के घलो नाम हे रे? लिखे का गा, एक झन के नाम लेथो तिही सुरा आथे, बाकी कोनो नहीं आवय। अच्छा। हो। त का नाम रखे तोर सुरा मन के रे? ये साल भर में के महीना होथे दाऊ? साल भर में 12 महीना। हो, इसने नाम धरा हे, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, गए दिसंबर के जात ले। मैं जात हों दाऊ, सुरा ल खोजना हे ले जा। आवो रानी, चला। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पप्पू गम्मतिया, मैं छोटे छोटे गम्मत तुहर बर डालत रहिथों। एला मनोरंजन करे बर मैं जो छोटे छोटे डालथों, ये थोड़ा से सब्सक्राइब कर दे करो अउ बेल आइकन ला दबा दे करो, जेमे मोरो चैनल चलत रही अउ आपो के मनोरंजन होत रही।